करून आम्ही मतदान केलं. आमची मा खुर्साचे मुळे उभी राहून मनशागुडाची वीत दिली आणि यांची वीत आमका मेळटा. आई घाल आमचेर आशीर्वाद. आज तुझ्या पुता लागी सगळ्यांची पिडा रोग बरो करो. सगळेचे यान ते कष्ट होतात, घराबे कष्ट होतात, घराबेनी दुःख आसा, हे सगळे तुमच्या हातांतल्यान आई आमच्या जिवितार खुशालकाय होली. आज मी आमचे खुशालकाय भरगटा. तू आमची माय, तू आमची आवडी, तू आमच्या संघात आपल्या चलोय मगाच्या पावलांनी आपल्या चलोय तुझ्या एक होता. From north to south and east and west, India is the best. To south and east and west, India is the best. That is a joy. आमच्या भाऊनो आमकां फुगडे दाखयते. फेस्त क्रिस्तांवांचे म्हूण समज आसता. सगळे भाशेचो लोक सुकत लोक भायलो आमकां प्रार्थना घालता. आमकांच लोक तो आमी सगळीं एकठांय भोगात आमी शेजार भावूक राव. तेजे वेळार आमकां आयकन धर विभाग सोडली.
Basta mo. Nation is now dancing at the sound of football. आयोजन जो रेडी असा तर मागचं भितर सर मध्ये ते येतात नंतर आम्ही सर्वस्वी घेऊन 아직 간단해 봐야 바들바들 아직 옛날에 많이 artis Alexi Papa. Ang nga sir, masih gak ada deh.